जब भारत के 40% चीनी केवल बिहार में मिलत रहे। आखिर के खाली बिहार के सोना मीठा। तो दोस्तों जय बिहार। कारवाजांत मानी एगो तरह जब भारत के 40% चीनी केवल बिहार में मिलत रहे। आज उहे बिहार के चीनी मिल खंडर बन गइल बा, लोहा चोरी हो गइल बा और किसान पाई खातिर तरस रहल बाड़े। आखिर के खाली बिहार के सोना मीठा। अब जरा डाटा देखी। ब्राजील से देश गन्ना से इथेनॉल बना के अपना देश के पेट्रोल के पैसा बचावता। बिहार में इहो हो सकत रहे, लेकिन का भइल, मिल के मशीन पुराना हो गइल, मैनेजमेंट के नाम पर बस लूट भइल। जौन मिल बिहार के किसान बदल सकत रहे, ओकरा के लोहा के भाव में बेच के साजिश रचल गइल। नतीजा बिहार के जवाने दिल्ली पंजाब के फैक्ट्री में जाके खटे लागल बा। जब मिल बंद भइल तो सिर्फ मशीन ना रुकल, बल्कि लाखों परिवार के चूल्हा बुझ गई। किसान गन्ना बोअल छोड़ देलस, काहे कि पैसा समय समय पर ना मिलल। जौन लड़का अपन खेत के मालिक बन सकत रहे, वो आज मजदूर बन के नौकर बनने लागल। अब एगो सवाल बा, का बिहार में चीनी मिल फिर से चालू कईल मुश्किल बा? बिल्कुल नहीं खे। हालांकि गोपालगंज के सिधौलिया कुछ मिल आजो चल रहल बा। ई बात आजो साबित करला कि बिहार में अगर नियत साफ रही तो मिल का बड़ा फैक्ट्री भी चल सकता। सरकार वादा कइले रहे कि किसान के आय दोगुना करेम, लेकिन सच्चाई दुगुना आय तो छोड़ा, चीनी मिल के गेट पर किसान के गन्ना के लकड़ी बन जाता पर ओकरा पुराना बकाया तक नहीं मिलत। आखिर कहाँ बा सरकार के उ कृषि रोड मैप जौना के ढिढोरा पीट के हर चुनाव में जीते के काम कइल जाला? आज हमनी के बिहार के किसान के फाइल खोलल जाई और देखल जाए कि कैसे किसान के बेवकूफ बना के हर बार चुनाव जीते के कोशिश कइल जाला। ई चैनल के सब्सक्राइब करके अपन फैमिली के बढ़ावल जाओ और भोजपुरी मिशन के कंटेंट पावे खातिर हमेशा वीडियो के लाइक एंड सब्सक्राइब जरूर कइल जाओ। जब हम चंपारण के बात करी तो जहाँ से महात्मा गांधी सत्याग्रह शुरू कइले रहलन, उहे चंपारण आज बंद पड़ल बा, जैसे चीनी मिल कब्रिस्तान बन गइल बा। हालांकि गोपालगंज के सिधौलिया मिल आजो चल रहल बा। जौन ई बात साबित करला, अगर सरकार करप्शन ना करी तो बिहार में चीनी मिल आजो सोना उगल सकता। अगर बिहार सरकार चाहे तो आजो चीनी मिल चालू हो सकता। अगर सिधौलिया मिल चल सकत बा तो मढ़ौरा चंपारण मिल काहे बंद भइल? जवाब सिस्टम के देवे के पड़ी। तो फिर बाकी मिल काहे बंद भइल बा? बिहार में विकास सिर्फ पुल बनाना से ना हुई, बंद पड़ल मिल के चिमनी धुआं निकलला से हुई। अगर सरकार चाहे तो आजो चीनी मिल चालू हो सकेला। जब तक हमनी के किसान की खेती में बगल में फैक्ट्री ना लगी तब तक पलायन ना रुकी। आखिर असली जिम्मेदार के बा?